या भी कचड़ा ज्या सै आँच जाड्डे में, मेरी ससुरी जिद्दे कट गया सै। चलो, हाँ। अरे इस तासले नै आराम तै धर सकै सै, फोड़ेगी के? जमा ए अक्कल कोनी। अक्कल तो उस्से दिन खत्म होगी थी जिस दिन तेरी गेल्या ब्याह करया मन्नै, हैं? तेरा लाग लपेट क्यां की कोन्या के? अरे तो की बात भी होगी, आराम तै भी धर सकै तासला, बात आराम तै भी बता सकै सै, वो हो रही लाल ताती। वो छोरे नै देख ले, सोनू नै। के देख ले? भूंडी तरियां भरी बस में लद के गया अर बारणा लटक के, अर जो छोरे का किमे हो गया, फेर के करेगा? अरे तो और तो रोज जा सै, कोई नई बात सै? ड्यूटी पे जाण लाग रहा, मन्नै के बेरा कोनी। हाँ, तो वो रोज न्यू भी कह है, "माँ, एक बाइक कढ़वा दो मेरी, कढ़वा दो, मैं बिरान हो रहा हूँ।" इसी तो इस रोड पर बस चालै है, और जो चालै है, वो इतनी भूंडी तरियां भरी चालै, किसे दिन उतर ए पाऊंगा। हैं? तेरा तो बस या होक्का और टिक्कड़, ये दो चीज मिल जाए, तन्नै तो क्यां की हत्या नहीं करी। स्याणी, या बात सै ना, आराम तै बता सकै सै, गाँव बैठ के ना, ये तासले फोड़ने अर यार लिकड़ना है कड़िया में के। तन्नै ना ज्ञान क्यां का भी, तन्नै ये तासले भांडे तो दिख जाए, तन्नै बाळक दुखी होते कोनी दिखे गए। अरे माँ बाप सै ना, वो अपणे बाळकां तै बेरा ना के करते हैं। और वो छोरे नै पूरा पूरा एक साल हो गया न्यू कहते नै, कंपनी आळे मन्नै काट देंगे, मैं टाइम पर नहीं पहुंचण पा रहा, पर तेरै खाज नहीं चालती इस बात तो की। तन्नै करया जिकरा, आज जिकरा करया सै, अर मैं बाळकां का दुश्मन कोनी। तू आज कहेगी तो आज ले जाऊं मोटरसाइकिल। बैठ्या कर बाळकां धोरै, बाळकां तै बूझ्या कर, फर्ज सै माँ बाप का, न्यू ना है, जाम दिए, पाळ दिए और नौकरी लाग गई तो छोड़ दिया गेल्यां। अरे अच्छा। सारी जिंदगी लाग जा बाळक नै पढ़ाण में, लिखाण में, सुधारण में, ठीक? तेरा कोई फर्ज कोनी। अरे मैं तो मर्द माणस सूं, भीतर की ढाळा हूँ, बोड़िया भी सै, मन्नै तो आवै शर्म, तू तो बता सकै है मन्नै, अर आज जिक्रा करया सै, तो मोटरसाइकिल कढ़वा देंगे। छोरे नै क्यों दुख पाण जाए, बता? हाँ, मैं न्यू कहूँ हूँ, अक मोटरसाइकिल कढ़वा दो छोरे की, किमे तो रपिये मेरे धोरै धरे सैं, वा बहू धोरै धर राखे हैं, अर किमे है ना, तू करवा के ना, उन्नै बुक करवा दे, लोन लान पर ले लो ना ब्योंत सै तो, और अपणा उस छोरे तै बाइक कढ़वा के दे। अरे वो सारा काम करवा दूंगा, किमे बैंक में मेरे पा पड़े सैं, और किमे बोड़ी आळे ले लिए, और वो भर देंगे, और किमे किस्त भर देंगे आए महीने। बस ठीक सै तो। आए, कित गई है? हाँ माँ। ए तन्नै ना बोलती, वो पूनम नै बोलूँ हूँ। आ गई माँ। हाँ माँ। बेबे, वो पैसे धरे थे ना तेरे धोरै, वो पैसे ल्या के दे। ले, आज तेरा बाबू उसकी बाइक की बुकिंग करवा आया होगा। माँ, वे पैसे तो मन्नै मेरे भाई दे दिए। भाई तै दे दिए? भाई तै क्या नाम के दे दिए? माँ, जरूरत थी उसनै। किस तै बूझी बेबे? पूछणी के है, जब सारा सब के मेरे हाथ में रहा। तो तेरे हाथ में तो तू बूझे भी कोना किसे तै, तेरे तै बड्डा कोई कोनी। ते माँ, उसनै जरूरत थी, खड़ी चोट दे दिए मन्नै उसतै। तू न्यू बता, तन्नै खड़ी चोट थी, वरना मन्नै तेरे धोरै क्यां तै धर राखे थे, न्यू तो धर राखे होंगे। अक हमनै खड़ी चोट जरूरत हो तो तू दे देगी। माँ, तू घर नै ना थी, अर दे देगा उल्टे, वो के खा के मरै है? बेबे, जिसी बड्डी बहू है ना तू, इसी अक्कल तो कोनी लागती मन्नै तेरे में, हैं? अरे कम तै कम न्यू तो बूझ ले, अक वो रपिये देणे सैं अक ना देणे, क्यां तै धरे हैं, धरे राखण में भी जोर पड़ा था के, हैं? इब ल्या, ओ भाई तै कर फोन, न्यू कह हमनै जरूरत सै उन रुपयां की। माँ, इतना तकाजा मत मचावै। अरे इब्बे कोन्या मेरे भाई धोरै, एक साल के नाम के लिए उसनै। हाँ? एक साल? एक साल के? हाय बेटी, न्यू थोड़ी होया करै सै। चल तेरी सासू कोनी थी, मैं तो था घर में, किसे नै बूझा ताजा तो, अक रपिये देण लाग रे सूं। बाबू मन्नै ना समझी। मेरे तो बेबे, दे दिए। मेरी बात सुण। माँ। इब्बे तो ये 25-30 हजार रुपये थे, तू तो लाखां पे पाणी फेर देगी, हैं? तेरे धोरै तो रुपया धरणा ए औखा है। ए माँ। तू न्यू करे, या ताळी कुंजी सै ना, उल्टी दे दे। माँ। ए बोड़िया, सुण ले। न्यू कहूँ मैं, किमे मुंह दिखाई के, मेरे बैंक में पड़े हैं 15-20 हजार रुपये, मैं दे दूंगी कढ़वा के नै। फेर के हो जाएगा? तू दे देगी तो इसने के करया है? और या बोल भी फेर इतना ऊंचा, या बात नै न्यू भी नहीं कहती कि न्यू का बात करया करै, जब गलत काम करते तो, समझ गई? बेमतलब नै सर पर चढ़ रही। देख ले तो इसका बोलना। दे दिए, दे दिए, दे दिए। ए बेटी, न्यू थोड़ी बोल्या करै, तेरी माँ सै या। देखी जरा जबान लड़ाण लाग रही सै। बस। तेरे भाई नै कह दे, जरूरत सै हमनै, भाई पहुंचावैगा पीसे। कोना देवै एक साल में ना। सुण मेरी बात। आगे तो है ना, तू अपणा राजी और मैं अपणा राजी, सिर्फ अपणे घर का काम करया कर, और तेरा कोई लाग लपेट नहीं। वो ताळी मेरे तै दे दिए तिजोरी आळी, ठीक सै? और कोई ना, ये बोड़िया पास है, एक बार तो ले ल्यां, साध ल्यां, मोटरसाइकिल तो आ जाएगा, फिर आवेंगे जिद इसनै दे देंगे। अरे आवेंगे जब का के अनुभव आके ना लिया करते रुपये। अरे के करां, तो ये मजबूरी सै, ये ब्याज नै ल्यावांगे तो ब्याज सिर फोड़ेगा। बता, घर नै रुपये होने। चल ठीक तो सै। काम आ जा। ले पाणी ताते का उड़ै चाल्या। ठीक सै, बेरा ना के करण लाग रहे सैं, या भी म्हारा समझदार कोनी। के टोह है, क्यों खोखिणा राख्या यो? के टोह थी, वो बैंक वाली कॉपी देखी क्या आपने मेरी? बता, तेरी बैंक की कॉपी का मेरा के काम सै? इसमें देख ले, इसमें धरया कर तू। पीसे जमा करवाण गए थे, जब गेल्यां गए थे ना आप, ध्यान ए कोनी मन्ने कड़े धर दी वा। संदूक में ना धरी है? ना, मन्ने उड़े भी देख ली। फिर तू बैंक वाली कॉपी का करा के गी? करना के था, वो पैसे निकलवा के ल्याणे थे। बोल भाई, रुपया के काम है, न्यू बता दे। अरे वो सोनू खातर बाइक कढवाणी है। हाँ। या तो, या आपके काम की कोना। फिर वो इतने रुपये हैं, 20-25 हजार रुपये, उनमें बात बन जाएगी? अरे बेरा के बात है, दीदी तै दिए होंगे माँ ने रुपये किमे संभालने खातर। हाँ। और उसने अपने घरां पहुंचा दिए होंगे, भाई ने जरूरत होगी। तो ये वो तो एक साल के नाम के दे दिए, तो किमे मेरे खाते में पड़े हैं, तो वे काम आ जाएंगे इनके। हाँ, ठीक सै, 20-25 हजार रुपये भर के ना बाइक तो लिया होगा, फिर तो वो कॉपी बिना भी काम चल जाएगा। क्यूकर चल जाएगा? तेरा आधार कार्ड ले ले, अंगूठा टेक के टक देणी लग जाऊंगी। अच्छा। और के? तो ठीक है, तो गेल्यां ले चालियो मन्ने। माँ कहवै थी, एक सोनू दुखी हो रहा है, वो बेचारा बस में जांता होगा दुखी सुखी होके ना, तो न्यू है किमे ना किमे तो सहारा लाग ए जावे। और वो भी उस टाइम पर तो माँ कहवै थी किमे टूम बनवा ले मुंह दिखाई के रुपया की, फिर टूम मेरे धोरै ऊँ ए भतेरी है, घणा टूम टामा का मन्ने शौक भी ना है। अरे ठीक सै, जो होया करे ना अच्छे खातर होया करे, ये वो पड़े पागे ना। हाँ, जाते तो ये वे खो खराब हो जावे तो किस काम के थे वे? पर मैं तो न्यू सोचूं हूँ, जाड्डे का ना कोए गर्मी का यो साधन है, क्यां खातर कोए गाड़ी है? जाड्डे के मारे ना लेता वो साधन, टाइम का मारा लेवे है। जाड्डे में तो न्यू होड पहर के भी जाया जावे, पर लेट हो जाए कंपनी में पहुंचण में। बसां का बेरा ए कोनी टाइम का। टाइम का तो सारा बेरा है, फिर उठे कोनी सुत्या। क्यों पाछे पड़ रहे हो मेरे देवर के? थारे तै तो सब तै पहले उठा है, बेचारे ने जाणा है थोड़ी दूर हो थारे तै। थारी तो 10-10 किलोमीटर तै ही सध जा है, वो जावै 50 किलोमीटर का सफर तय करके ना, बोली बात करण लाग रहे है। कामयाब होण खातर सब किमे करणा पड़े है। हाँ तो बस, तो कामयाब होण खातर सब किमे करणा पड़े है ना, वो सब किमे में यो आ रहा है, हमने मोटरसाइकिल कढवा के देणी है। हाँ तो ठीक है। अपना फर्ज निभाणा है। तो एक काम करे, यो घर का काम है, यो सलटा दे और फिर चलांगे बैंक में। हाँ ठीक है, तो बस थोड़ा सा ही रह गया, घेर घेर का तो मैं कर आई, इब कर दूँ। मेरा कोट कित है? मेरा कोट ना पाया। सारी चीज मैं ही देखूंगी आपकी, बाहर गेर रखा हम मशीन पे। ओहो। मंजू, तैयार ना होई सै इब ताईं? माँ, हो ली तैयार तै। मैं न्यू कहूँ थी। हाँ, के कहती बेबे? ले, 100 एक रुपये दे दे मन्ने। हैं? किराया कोन्या मेरे धोरै। मंजू, तेरा तो तीसरे दिन का काम हो गया बेटी। माँ, तीसरे दिन का के काम हो था? पार्टी है कॉलेज में, बता। बेबे, तेरी तो रोज ए पार्टी रहेंगी, गार कोनी बेरा राखी, अक गार के रुपये बनाऊंगी। माँ, फिर भाड़ा किराया तो चाहिएगा। और तन्ने बेरा है, सारी छोरी ना कैंटीन में खाणा खावे हैं, एक मैं ही हूँ जो घर तै रोटी ले जाऊँ हूँ। सारी छोरी तो कुआं में पड़ेंगी, तू भी गेल्यां पड़ेगी। अपना घर का ब्योंत देख ले। माँ, फिर बता, मैं तो 100 रुपये मांगू, घणे थोड़ी ना मांगू। के हो गया? भाड़ा कोनी, भाड़ा दे। बाबू, 100 रुपये दे दे मन्ने। 100 रुपये? हाँ। कल 500 दिए थे, वो क्यां खर्च कर दिए? बाबू, वो तो फिजिकल थे, जाते उनके जमा हुए थे। बेटा, किमे घणा खर्चा तो नहीं करे है? बाबू, मैं नाजायज खर्चा ना करती, मन्ने भी अपने घर का जुगाड़ दिखे है। और बाबू, आज कॉलेज में है ना पार्टी है, बड़ी क्लास आले छोटी क्लास ने देवे हैं। और बाबू, चाहिए ना किमे खर्चा पाणी के तो, और मैं तो ऊँ भी भाड़े किराए के मांगू हूँ। ले, पार्टी की तो लेंदी भी कोनी, दे दे 100 रुपये। लेके जागी, तन्ने बेरा है, तेरी लाडली है इतनी सै, जिब तो आड़े बिठा ली मार के मंडासा। तो क्या हो गया माँ, सारा काम करवा दिया करूंगी तेरा, देखिए मेरे तावली पढ़ाई पूरी हो जाएगी। एक बात बताऊं? कॉलेज में जाणिए बालक का खर्चा पाणी हो जाया करे। तो दे दे फिर, मन्ने क्यों ज्ञान बांटे? हाँ, या बात मेरी माँ ने समझा बाबू, इसने बेरा कोन्या। ये मेरी बस काढोगे थाम और कुछ ना। भीतर मेरी कोटी में पड़्या हैं, काढ ले जा। बाबू, ले कोन रहा के तू? ना, गोज में कोनी। डट जा। कोटी काढ के दे दूंगा। गोज में जाण है। उरे टंग रही सै, किमे 50 तो सै कोनी। तो है ना, ये छोरी के जी में ना आया करे। जी की बात कोनी। ठीक सै, जाऊँ मैं। ठीक सै बेटा, जा। ओहो। कुड़ चल नो घर। छोरी। हाँ, स्याणी बना दे फिर। तो गलती उसकी भी कोनी, देखिए, आजा। फिर झाड़ू काढूं थी, अर एक जोटा हो गया था इसने तैयार होंदी ने। टोकूं भी ना के, फिर वापस लिकड़ जाएगी, फिर वो मेरे ऊपर डांट मारेगी, अक मेरी बस कढवा दी तने। बालक तो है ना, प्यार प्रेम तै कहा सुनी करया करें, तेरे की ढाल सिर पर कोन चढ़या करें, तू तो सिर पर चढ़ के नाचण लाग ज्या है। के बात है, सिर ले रही सै के चौधरा, इसी बात करया कर जो राह लाग ज्या। एक बात बता, क्यां खातर कमाण लाग रहा? ये छोरी ए तो है, हैं? ठीक सै फिर। एक तो घर बार की कर दी, इसने बढ़िया पढ़ा लिखा के पायां पर खड़ी करके इसका भी गेड़ा कर देंगे। तो कोई बात कोनी, 100 मांगोड़े 500 दिया कर, 500 मांगोड़े 1000 दिया कर। अरे आप ही नहीं देंगे तो कौन देगा? खर्चा तो देना पड़ेगा। मन्ने काम कर लेण दे, सारा सांग खिंडा के जांदी रही वा तो। इब लागी रहूंगी मैं सारे दिन उरे। काम तो तू ही करेगी, और के गाम का चौकीदार आओगा काम करण खातर? ठीक सै, भैंस के खूंटे बदलेगी और उसने पाणी पियाएगी। ठीक सै, शिक्षा देण की टाल कर दे और धन धन फूक ले। तो तै तो न्यू सोचे सै, घर ने भी रांड कर ले और गितवाड़े में भी रांड करी जावे, तो हाथ ना लगाइए। ज्ञान बांटण चाल पड़े, न्यू कोनी किमे काम का सारा लगवा दे। भाभी, आज तो बच गए जमा। क्यां तै? गेल गेल म्हारी बस थी, आगे आगे इसा भुंडा एक्सीडेंट होया भाई, बाल बाल बचे हां जमा। देख्या, कहूँ थी ना मैं, चिंता ना करा देवर, आज रुपये कढ़वा ल्याए हां बैंक में तै, अर माँ बाबू बात कर रहे थे, मोटरसाइकिल कढ़वा के ने देवांगे। पर देख, मोटरसाइकिल भी टिकाई तै चलाणी है, न्यू कोनी अक दे उसकी बांध दे स्पीड तू। भाभी, किसी बावली बात करे है, आधा घंटा पहली लिकड़ूंगा घर तै, और टेम तै पुज जाया करूंगा। हाँ। बेरा कोनी रिपड़ जाया करे, नई नई बाइक आवे जी। हाँ। रिपड़न की। कर दूं, और के? न्यू कहूँ मैं, अरे मेन रोडा पर क्यों जावे, अपना अप्रोच रोडा पर जावे, ये ठीक रहवे है। भाई, इन्हें काढ लिया करूंगा मैं। कित्ते का काढ लिया भाई, ठीक है, ठीक ठाक चलाइए। अभी बाबू ने कह दी, माँ ने कह दी, तो देख हमने यो सब सिर ठा ली। और तेरी भाभी का खाता में पड़े थे, और न्यू ना सोचिए ना, ये रुपये तन्ने उधारे दे हम। ना, ना, क्यों उधारे देवां? लाडला कोडला देवर है मेरा, तेरे सै, मेरे किस काम के? भाभी सोचे है मेरे बारे में, तै कोन सोचे भाई? तेरे तो मैं भी काम का कोनी, ठीक सै, तुम देवर। ए, क्यों सारी आन? भाई की आदत शुरू तै ही न्यू है। आजा, आज तड़के माँ नरी सुणा रही थी बाबू ने, फिर बाबू कह भी न्यू होई, एक छोरे ती कढ़वा के देणी चाहिए मोटरसाइकिल। हैं, जिस दिन फुर्सत हो ना तने, उसे दिन चला जाइए एजेंसी में माँ बाबू ने लेके ना, और कढ़वा लाइए। ऐतवार की छुट्टी है भाभी, ऐतवार ने चाल पड़ांगे। तू भी चाल पड़ी। और ऐतवार ने खुली रहे एजेंसी। हाँ, बस तो फिर ऐतवार ने चाल पड़ेंगे। मैं क्या करूंगी, मैं तो आए पाछे उसका टिक्का कर दूंगी, तू ले आइए। किसे कलर का ले आऊं भाई? काले रंग का। ठीक है। ठीक सै ना? आ जाओ, आ जाओ। आ गई। ले माँ, गिण ले, पूरे 18,000 हैं। एक गिणना के लाग रहा बेटी, बखत पै काम आ गए, इस तै बड्डी के बात सै। सोचे के है, ल्या। जिम्मेवारी ना तरीके तै निभाया करे, ठीक सै? ले। माँ, के करण लाग रही है? मेरे पे इन जिम्मेवारियां का बोझ ना ठाया जाओ माँ। बावली बात नहीं करया करते। न्यू कहा करे, बखत पर समझदार काम आया करे, और वा समझदारी तन्ने दिखाई है। इसने तो दिखा दिया अक किस तरियां ताली कुंजी रख्या करे और के के करणा पड़े है। ले पकड़। माँ, इब तो मैं बालक हूँ। कोई बात ना, बालक तो ही बड्डे बण्या करे। और एक बात बताऊं, मन्ने इसा लागे है, मन्ने इसती शुरू में ही गलती कर दी। इसने दो तीन हेठ हो गए न्यू करती ने। और आगे बेटी, जो भी किमें करे ना, सोच समझ के करिए। अगर पैसे का लेण देण करे ना, तो भी एक बार घर क्यां की, सारा की सहमति जरूरी होया करे। मैं नाटूं कोन्या, और नाटूं मैं इसने भी ना है, पर इसने तो आपा आपा खेल दिया। माँ, कोई बात ना, बेबे पे होगी गलती, एक मौका तो और दे इसको आप। बस रहण दे, इतनी भली बनने की जरूरत ना है। रस्सी थळगी, बळ ना गया। जब या तेरे तै प्यार तै बात करण लाग रही है, तो प्यार तै जवाब दे दे। इतनी अंगाई क्यां तै काटे है? बेरा है माँ, जिसी प्यार तै बात करो। हाँ, तो करां हां ना, और बेरा पट रहा है, तो काम कर इब अपना। कोई ना, तीन मौके दे लिए, मौका एक के दो होया करे, फालतू ना होया करे। और आगे तू जाणे और तेरा काम जाणे। मैं दे दूँ तेरे बाबू ने रुपये, हैं? सुणै के? ठीक सै माँ, जै तन्ने मेरे ते या जिम्मेवारी दी है ना, तो मैं इसने बखूबी निभा के दिखाऊंगी। मन्ने लागे गेट में गड़बड़ है और किम्मे बात कोनी। फोड़ के ना बदलवाना ही पड़ेगा। इसकी एंगल भी हटवाऊंगा और चौड़ा करवाना पड़ेगा। चंद्रपाल। ओहो, राम राम। अरे सतीश, राम राम। अरे आइए रे भाई। के हटवाओ सै, के फुड़वाओ है? मन्ने भाई यो गेट सही कोन लागदा। किमे गड़बड़ सै गेट में, इसे फोड़ के ना और लुआऊंगा। के हो गया? अरे के हो गया भाई, सगाई आला इस गेट के भीतर कोनी पां टेकदा। मन्ने तो गेट में गड़बड़ लागे सै। हैं? ना। अरे ना के? गेट में आप ही भी बड़ां है यार। अरे आप ही तो बड़ां सां, एक दो आया सगाई आला। हाँ। और मुंडा आके ना छोरे ने देख गया, छोरे में तन्ने देख के राख्या, कोई कमी कोनी ना घर में। बोल्या जी जाके जवाब देंगे, दोनों न्यू ही कही। आज ताई जवाब कोनी आया, मैं फोन करे तो फोन ने कोन ठांदे। मैं बताऊं, नौकरी चाहिए भाई सगाई आला ने तो। ठीक। आज नौकरी लाग जाओ, लाइन लाग जाएगी। अरे ठीक सै, या बात है, या मेरे समझ में कोनी आ रही। मैं मखा यो गेट में रोला सै। ना, गेट में रोला कोनी। तो एक काम कर भाई सतीश, तू तो हांडे फिरे सै अर कई तन्ने रिश्ते भी करा लिए, तो भाई के तो रिश्ता करवा दे, के छोरे नै किते नौकरी लुवा दे। न्यू कहण नै तो हो जाएगा, अबे छोरा नौकरी लाग रह्या सै। एक बात बताऊं तन्ने, या अपणे अशोक की साली रही। अर साली तो सै, फिर तन्ने न्यू बेरा है, न्यू कह्या करैं दीवे तळै अंधेरा, वो मान्नै ना मान्नै, दो तो पहली ल्या राखी सै। जिक्र करया सै? अरे भाई, जिक्रा तो कोनी करया, या बात तो मेरे ध्यान में भी कोनी थी। किमे जिक्रा करेगा ना, जिद्दे बात सिरे चढ़ेगी। अर अशोक तै कह दे, तेरे तै ना बात बणे तो ना चौधरी तै बात कर ले। अरे भाई सतीश, एक काम करूंगा, तेरी भाभी नै कह दूंगा, वा बोड़िया नै कह देगी, वो आपके पीहर जिक्रा कर देगी माँ बाप आगे। सही सै। अर तू तो मैं न्यू कहूं सही टेम पै आ गया। अर मैं तो न्यू जूती तुड़ाई हांडूं था। अर कोई कमी कोनी उस घर में। अर टाबरां में देख कितने साल हो गए। और दो ल्या राखी पहली ए। हाँ तो। अर एक बात बता, रली मिली तो रिश्तेदारी। पूनम तो न्यारा गाम की बताई। न्यारा गाम की सै या तो। अरे सै तो वा तो न्यारा गाम की, फिर यार इन्ना तो सै। हाँ। अरे एक बात बता, यार ताई कोई तकलीफ कोनी, वो भी बढ़िया आदमी सै। अर या समझ म्हारा छो बिचला आली बहू नै, या तो बहुत ही समझदार सै इन्ना तो। चलो ठीक सै, आ जा। अरे एक काम करो, अब मैं भी भूल गया, चाह प्याऊंगा तन्ने, आ जा यार। खड़े रखा है। अरे मेरा ध्यान नहीं कोनी रही, आ जा। कड़ै अटकी? न्यू कहूँ लेट करेगी तू जमा ए। ना लेट हो, बस एक और के, ये तेरा सिंगारा पूरा कोनी होवे? ए, बस ये दो सूट और घालने हैं। दो सूट और। माँ कड़ै गई? बेरा कोनी किन्नी जा रही है। बोल लो ना फिर, न्यू के बिना ही बताए लिकड़ांगे। माए, ए माँ। हो गई तैयार। हाँ, न्यू गाम का तो चाय चढ़्या करे। माँ। ठीक सै तो माँ, हो ली तैयार, मैं जाऊँ, हाँ? बेटी। हाँ। घाली ना? हाँ, सारी। घाली है वो तो, तू न्यू बता। हाँ। रात रात डट जावां के? हाँ, तो जाओगे तो डटे, यो के बात किसी बोली बात करण लाग रहे हो? ए, तेरा जी ना करता? यो कई कई दिन मजा है ना, तन्ने सोचा है, आज रात नै तो माँ, इन्नै उड़ै छोड़ आऊंगी, मैं आ जाऊंगी बस में बैठ के नै। भैंस हाथण है, दूध कौन देवे, बिरान बाटी कर देगी माँ की तो। फिर मैं आपने सोचा ना, ना, तड़के काढ़ लेगा ना, तो मैं तड़के काढ़ लियो, कोई बात ना, एक दिन दूध पीण की टाल कर देंगे हम। फिर घर ना भाभी रही, काढ़ लेगी वा। भाई, वा भैंस इसनै जाणै है, वो भाभी वो भी अरना ना दे टोपा भी, और बाकी देख लियो, तम घणे समझदार सो। समझदार के है? तू तो कोनी कटड़े, या ए ठीक सै म्हारा तो। मेरा तो न्यू जी करे है, जितने दिन याड़ै डटा ना, इतने दिन मैं उठै डटूं। तो मैं डटूं ही कोन्या, मैं तो शाम नै उल्टी आऊंगी, बोलो। चल, आराम तै जाइए बेटा, अर जाके वो फोन कर दियो, हैं? ठीक सै, वो मन्नै वा बाइक की चाबी ल्या दे, सोनू कड़ै धर गया? तो सोनू के आज बाइक क्या खातर ले ली? बस में चाल पड़ते। अरे मन्नै राखी है। क्यों? ससुराल में टोरा न्यारा बनेगा। किसी भोली बात करण लाग रहे हो। टोरा बना तू। ए, यो ले। हाँ। ए, पर भाई वो बस में गया होगा तो क्यों दाम चले जावां, ये बता। कोई बात ना, आज उसकी छुट्टी सै। अच्छा। हाँ। चलो तो फिर। यो बहुत ऊत सै यो, के ला रही है तू इसनै, जा। ठीक है, आई मैं। कोई मौका आया करे यो भी। मौके पर चौका मारा है, जा इबे। तेरी माँ तो फोन कर दिया तन्नै? आज बताऊंगी, राम कर रखा ना। अरे सुणै सै के? के सै? रोटी तो खा ली, मैं खेत कानी जा आया हूँ। ठीक सै। खेत कानी के कराया बाबू? राम राम। राम राम। राम राम माँ। राम राम बेटी, राम राम। रानी, इसको तो आते देख लिए थे। ले, देख, राम राम साली जी, राम राम। ठीक सो? ए, बैठण तो दे। बैठा दे तेरे जीजा नै, दुखी हो रहा है। ले चलो, खाण का दे दो एक बार। बर्फी का डब्बा है और केले हैं। ये न्यू ना ठाओ ना, केले फूट जाएंगे। अरे मैं न्यू कहूँ थी, केले कौन लिया करे? मैं न्यू कहूँ थी, माँ बर्फी धोले रंग की ले ले, न्यू बोले ना, अपने वाले रंग की लेऊंगा, काले रंग की तो बर्फी ले। ए, न्यू ना बोले री ना। गाजर पाक ले आया हूँ। हीरा सै यो, हीरा। बैठ जाता है, बैठ जा ना बाबू। देख बेटा, किमे बात कर बेटा, बैठ जा, बैठ जा, बैठ जा। तेरे तो साफ सुथरा लग गया है। लग गएगा। हाँ। गया। बैठ जा माँ। हाँ। शर्मावै है ना। और बेटी ठीक ठाक सै ना? हाँ, मैं जमा राजी हूँ माँ। अच्छा, तुम सासू? सारे कति मौज में हैं। अच्छा, चौधरी बता। चौधरी की पूछ तो था। अच्छा। घणे दिन में चक्कर मारा तन्नै तै, ना फोन फान करता, साली नै तो कति भूल गया तू। किसी बात करे घणे दिन की, मैं तेरी बेबे ल्यांती ही कोनी, और साली के भूलण की चीज हो है। बाबू और बैठे हैं। मंजू, देख मैं तेरे ते के लेके आई। के लाई बेबे? देख, आजा। ए, बैठ तो जा। सूट ल्याई माँ मेरे खातर? अरे माँ, और भी कुछ लेके आई हूँ। पसंद आए कि ना आए तेरे? जमा ए कती। माँ, ये रुपये। इसे? मन्ने दिए हैं वो रुपये भी अर सूट भी। घणी तारा पछीनी ना बणे, ना समझावे मन्ने अक के करणा अर के ना करणा है। माँ, मन्ने उस दिन अपने भाई ते रुपये दे दिए, जब तन्ने कलेश कर दिया। थारा तगड़ा ब्योंत सै, ठीक सै, तन्ने रुपये दिए हैं खाण खिंडाण नै, अर वा रुपये लेगी है मजबूरी में। मन्ने अपने कानां तै सुणी है, 2 महीने हो गए उसकी बेबे की फीस जाए कॉलेज की, अर के जुल्म कर दिए, अर फिर भी कुछ भी हो, मेरी निगरानी में गए हैं ना, ये पाड़े तिवाड़े करण की जरूरत ना है घर में, समझगी? कदे न्यू सोचै है अक ये बात बता के तू मेरे अर उसके मन पाड़ देगी, इसा ना होए। मैं क्यां के मन ना पाड़ती, तू तो बात करे हमारे में। अच्छा? अच्छा के? तू थ्यागी, तो दो बात होगी। क्यां की थ्यागी? तू तो ढोण लाग रही उनका। अच्छा, मन्ने क्या ढो दिया? और देण लाग रही झोले भर भर के। फिर के बात होगी? मजबूरी में जा हवै। मैं ब्याही ना रही आड़े। मजबूरी में ब्याही ना रही। तू तो तारा पछीनी है बेबे। हाँ। तेरे तो प्यार तै बात करण का कोई फायदा कोनी। तेरे तो मैं न्यूए रड़कूं हूँ आँख में, अर न्यूए रड़कूंगी सदा ए तेरे। जा, कर ले अपना काम, भूंडी ना कुहा मेरे धोरे। तन्ने कदे मेरे तै ना दिया एक सूट भी, उसका बांध दिया तन्ने। के बांध दिया? के बांध दिया? पुराना गाठण लेके गई। हाँ, पुराना रहने दे, मन्ने सब देख लिया। अरे देख लिया तो देख लिया, मैं डरूं के तेरे तै, हैं? चलती हो, चल। ये बीज बोइए सदा। ए मेरी सुसरी, उरे नै आ ए गुंडी। मंजू, तेरी बेबे नै कहण की के जरूरत थी बेटी? कर दे तेरे बाबू किते न किते तै। माँ, मन्ने उस ढाल ना कही थी बेबे तै। बेबे का फोन आ रहा था, अर नै पूछ ली घर नै क्यां तै है, कॉलेज में क्यों ना गई, तो बता दी फीस ना दी अर उड़ै बेइज्जती करे हैं। फिर या बात मेरी मौसी नै सुण ली होगी, ज्यां तै दिए होंगे मेरी मौसी नै। देख ले, चौधरण कितनी अच्छी सै, ना कोई किसी के बारे में ना सोचे। ना माँ, मेरा परिवार भगवान की दया तै बहुत अच्छा है। अर मेरी सासू भी न्यूए बोली, अक बेटी ले, घरां धरे हैं ये रुपये, तेरी बेबे की फीस के हो जाएंगे, अर ले जा। अर ये दो सूट दिए मंजू नै, बोली, सिमवा लेगी कॉलेज में, सुथरी लागेगी जानती। हाँ, सिमवाऊंगी ना तो मैं। सही कह है। उरे तक का ध्यान रख रही है, तो बेटी तेरा तो वाकई मेरा कितना ध्यान रखती होगी। तो देख। मेरे खातर भी इसी सासू टोही है, मन्ने नहीं बेरा। माँ, स्पेशल भेजी हूँ मेरी सासू नै, अक जा, कई दिन हो गए तेरी माँ तै तेरे बाबू तै फेट्या, अर ये रुपये भी दे आइए। रीना के बाबू, ध्यान तै सुण ले या बात, छोरियां नै दिया करे, छोरियां ही पैसे लिया ना करे, अर जितना तगाजा हो सके ना, इतना तगाजा तै उल्टे देणे रुपये। बस जी, या तो बेइज्जती वाली बात होगी। जिस धोरै हो ना, तो दे दिया करे हैं, अर फिर वही चीज बरती जाया करे सै। ना बेटा, किसी बात करो सो। ए माँ, मेरी सासू न्यूए कहवै थी, रिश्तेदारी है, रिश्तेदारी का काम आया करे। ये बुरा टाइम पड़ रहा है उन पर, तो हम मदद ना करांगे तो कौन करांगे? कितनी सोचा ना। कितनी समझदार है मेरी मौसी, देख ले। जिदे तो कहा करे बेटे, डूंगे गोता मारया था जिसी हमने इसी चौधरण मिली। ये बात बात तै पेटा भरोगे कि मैं चाय पानी पियाऊं? हाँ, हाँ, मैं बना के ले आऊं, बोल की थी मैं तो। ना, मैं बना लूंगा जी। ना बेटा, तू क्यों बना लेगा? और के, मैं थारा बड्डा छोरा रहा। नींबू पानी करके प्या दूं बर्फ का। हाँ, ले लिया, ले थारा या जी करे तो। मजाक करूं। अच्छा बेटी, रहंदी होगी ना? क्या बट रही है, बेरा कोनी। सुणता कोनी के? हाँ। बोली होगी। मैं कहता बावली होगी, लत्ते सुखाण लग रही, दिखती कोन्या। अरे बावली कोनी, बोली होगी के न्यू कहूँ हूँ। के कहा था? कहूँ तो न्यू था, जाड्डे में खेत में चाल गया इतनी दूर तै। एक चा की घूंट बना दे, और तो के सुख सै तेरा? क्यां का सुख कोन्या, सारा काम आगा आगा करूँ हूँ, कह दी गछड़ देन सी। तो आगा आगा करे तो किसका दूसरे का करे सै, तेरा करे सै? ठीक सै, घणा मत बोल्या कर, पहला ही दिमाग खराब हो रहा मेरा तै। के बात है, दिमाग क्यां तै खराब हो गया तेरा? तन्ने तो बेरा ना घर में के चाल रहा के ना। क्यों? किमे चाल भी रहा होगा, बताओगी जिब बेरा पाटेगा। उस तेरी माँ ने चाबी ले ली वे सारी। चाबी किसकी? घर की, संभाल रही थी मैं। तो घर की चाबी का सिर में मारेगी तू? अच्छा, तन्ने ना बेरा घर क्यूकर चालै क्यूकर ना, कह दी घसड़ देने, सिर में मारेगी। अच्छा, तू तो काल आई सै, म्हारा तो घर चाल्या कोनी करता पहली। सही कह है। अर वे चाबी लेके उस तै दे दी रीना तै, छोटली तै। बहुत बढ़िया हो गया, दे दी तो। सिरदर्दी सै एक, मतलब के लेण देण का चक्कर में होगी ना। अच्छा, तन्ने तो कह दी मुड़ी बार में सिरदर्दी, क्यां की सिरदर्दी है? अरे तो चौधर का सिर में मारेगी के तू? हाँ। अपना काम कर, रोटी खा। सिर में मारूंगी। मन्ने अपने भाई तै रपिये दे दिए, तेरी माँ का रोना पड़ गया, किसे पुचा दिए घर नै? अरे माँ उन्हें देण लाग रही, अक जा दिया अपने घर नै, के बात है? आड़े ते पूरा पाड़ेंगी उनकी। अरे तो दे दिया तो के गलत हो गया, दे देंगे वापिस। हाँ, तू और काढ ले बटवे में तै, तू और दे दे घाल के। अक दिया होगी उननै भी, सारे घर नै ढो द्यो। अच्छा, तेरे कन चाबी थी, इतना न्यू तो लखण सै कोनी, कड़े धरे सै, कड़े गुदड़ा में धर के भूल जांदी तू। तेरी माँ तो उए दे दी काढ़ के, गुदड़ा में तै ठा के ना। पर उन्ने तो मैं लागू हुई सी, अक क्या ना संभाल सकती घर ने। बैं बैं तो करे ना ने, जो काम की बात है ना वो करे। रे सै, सारा काम मन्ने और करना पड़े है। और तो और, इब तो बोलती हाण भी डर लागे हूँ तै, इसी चौधर के फार्म भर रही है वे। क्यों बोलदे डर क्यों लागे सै? सही लागे है, घर की मालक सै वे दोनों। मैं तो नौकरानी हुई घर की, काम करण ती सूं वैसे। इसमें नौकरानी का और सेठ का कौन सा काम हो गया? तन्ने ना बेरा, तन्ने ज्ञान कोन्या, तू तो खा के सो जा है और हांड्या है। अच्छा, और ताश खेल आवे है वैसे। हाँ, ताश खेल रहा हूँ तो भाई किला 10 बो रख्या सै, उनने कौन डुबाला, तेरा बाप डुबाला है? मेरे बाप ती जाण की जरूरत ना है। क्यों? कितना ही कम्मा कर ले, लाग जाएगा नुए भोंकण। अच्छा, के खो गया? चल, चा की घूंट बना दे। चा की घूंट बनाने तीन चा ना थे, वा भी मन्ने बना के देनी पड़ेगी तेरे ते। हाँ, तो और कौन बना के देगा? कौन बना के देगा? अच्छा, अपनी माँ ने भी कह सका था, एक कप चा बना दे। थोड़ा सा इन्हें तो हो जाओ, बैं बैं करने लग जाएंगी। चल। स्याणा, राम जी के करके छोड़ेगा, किसका जाडा गेर रख्या है। स्याणी, यो जाडा तो पड़ेगा, और यो जाडा पड़ना भी जरूरी सै। जाडा ना पड़ेगा ना तो गेहूं सरसों किस तरह बनेंगे? और सकरात धोरे तो तने बेरा ए सै, आई साले करे सै। या बात तो ठीक सै, पर कदे इबकै मन्ने ठा ना ले जा राम। रहण दे, तो इस राम ते तो कोन जा, कोई और आओगा राम। अरे मैं न्यू सोचूं थी, मेरा एक छोरा है, यो और ब्याह जा ना, फेर अपना गंगा नहाई हो जा, फेर तो राम कदे ठा ल्यो। अच्छा, न्यू कहूं थी, करा ना किते सोनू के रिश्ते की बात? अरे मैं तो घणी जगह जिक्रा कर रख्या सै। अरे एक दो आए भी, बोल्या जी बेरा देंगे, मेरे बेटा फोन ने कोनी करया, मैं फोन करूँ उठावे ही कोनी। माँ। हाँ। मेरी बण रही है रे, कहती हो तो रिश्ते की बात करूँ। और मेरी माँ कहवै थी, सब क्याहें की मौज कर देंगे। और सोनू नौकरी लाग रहा है, गाड़ी देण की भी कहवै थी। ए, हमने गाड़ी ढर्रे की जरूरत कोन्या, बस बालक सुपात्र आ जाओ। और ठीक सै, ले सोचां बेबे। अरे, स्याणी सोचना के, रिश्तेदारी में रिश्तेदारी सै, कर लेंगे, के दिक्कत आओ ना सै? करण ने तो के आंट सै। करण ने सवासण हो रही है वा। और यार, बड्डी आ रही, वा छोटी आ जाएगी। बस। और किधर धक्के कोन खाने पड़ेंगे। आ गया? आ गया रे। आ गया। चलो। बैठ जा। राम राम बेटी, राम। और सब ठीक ठाक सै ना? खुश रहो। हाँ, दाब देना माँ। आ दाब देगी पाछे। तू बहुत टेंशन, तो कदे तू हाथ ला लिया कर। हाँ, तू के तेरा पाप चढ़ सै। बोड़िया ने कही जा, हाँ। आप हाथ तो लावे। अरे हम तो तेरे माँ बाप कोन? अरे तू न्यू बता, इसके माँ बाबू ठीक सै? जमा ठीक ठाक माँ। अरे न्यू मन्ने देख दी राजी हो गए। अच्छा। अब बटेऊ आया है, बटेऊ आया है। चलो रे। इतना तो जाना ही कोनी उड़े। अच्छा, तू फूल के गुप्पा हो गया होगा। ओ, ये तो कई दिन न्यू संग हांडी जागा। काम वाली बात कर ले, मेरे माँ बाप बोले। हाँ, करूँ हूँ तो। फिर तू छाती पे खड़ी हो ना, जिद मेरे कन जमा ए बात कोनी होना। अरे ठीक है, ए बेटी, बता। बना ले दो घूंट चा। इसका आग लाग रही सै, मन्ने बेरा सै इसकी दवाई का। बात बता के सै, के कही है? अरे ससुरा न्यू कह था। हाँ। अक मंजू का रिश्ता करांगे। हाँ। अच्छा। तो तो की? तो फिर थारी के सलाह है? बेटा, म्हारी के सलाह होती? आगले की छोरी सै, सलाह तो उनने करनी पड़ेगी। कड़े ब्याहनी सै, कड़े ना ब्याहनी सै, वो तो उसके माँ बाप सोचेंगे। थारी सलाह की तो न्यू कहूँ बाबू, मैंने सोनू का जिक्र कर दिया फिर। अरे, यो काम तो इतना घणा बढ़िया कर दिया। ऊं भी। इब ती तन्नू का ठीक तेरी बाण लियावांगे, तावले बदल गए। आए, तेरी बेबे ती मसां ए दिया, एक मांग भर आई। ये बता बात तो होई है, इब टाल कर दी अपनी माँ ते कहने की, बता। माँ, मेरे घर के गाड़ी देवेंगे और उन धोरे के है नंगड़ा धोरे। न्यू कर, गाड़ी तो बाद में देख लेंगे। वो 25,000 रुपये ले गया था ना तेरा भाई, वो मंगा ले उल्टे, ठीक है? और रही बात उनकी, संस्कारी छोरी ब्याह है और संस्कारी ए वा पावेगी। यो फर्क सै तेरी गाड़ी में अर संस्कारां में। अरे, खा गई आँख्यां में, आँख्यां में खा ली। कोई ना, तू छोड़ ना, तने यो बढ़िया काम करया बेटा। और देख, मेरा ध्यान में कोन रही, सतीश आया था काल। हाँ। रन्नू बोले, अशोक को साली रही रे, और तन्ने भी समझदारी वाला काम करया यो। दीवे तले अंधेरा। हाँ, बस चुन वो चुन खावा है यो, अक्ल इसने भी घट्टे है। हाँ, तू तो बादाम खा सै, किम्मी बात तेरे ध्यान में कोन, तू कोन थी घर में, तभी तो बता दिया रे। भाई अशोक को साली रही। 20 आदमी धोरे कोई बंदा 2 मिनट नहीं बैठ सकता। भगवान ना जाने इसकी माँ ने के गू खा के जाम रखा है। मैं नु कुछ उल्टी ना बोले, तेरा ऐसा मारूंगा रेपटा। रुक जा बाबू। मेरा तो मारा सर लगेगा। क्यों कट्ठे बैठा करो तम? देख ले इसके बोल, देख ले। ये तेरी आपस में ना बनती तो। अरे बने कोनी, आडी बोलण लग, बनता है ना यो मेरी गेल्या, किरा कड़ा गफलत में हांडी जा है। ई पर। अरे बालका, मैं नु कुछ हूँ तेरा, ये जूती ये आगे के नु जागी, तू बुढ़ापे में हाड़ तुड़वा है। पुंजड़ मार देगा तू। मैं नु कुछ लुगाई के पातड़े किया रहा सै, कदे 16 माथा बतलावे कोनी। बेअकल की। हो ली के तैयार? हाँ, लाग रही हूँ। दिखदी हूँ तने? तावली चाल, आज मौसम भी खराब हो रहा, धुंध का टेम सै। किसी लागूं हूँ? सुथरी लागे है। न्यू करिए, घरक्यां ने कह दिए, आती हाण वार हो जाएगी, फिल्म भी देख के आवांगी। किसी बावली बात करे, क्यों फिल्मां में रुपये लगावे है? 2 दिन पाछे फोन में आ जाएगी, फोन में देख लिए। फोन में मजा कोनी आंता, जो थिएटर में बैठ के देखण में आवे है। 150-200 रुपये ले लेंगे और टाइम खराब होगा। तो फिर के बात होगी, फिल्म भी ना दिखा सकता तू मने? तो मेरी इतनी छुट्टी कोनी कंपनी की, सवेरे कंपनी में भी जाना सै। तो सवेरे चला जाइए ना, आज लेट नाइट तक बाहर रहांगे। चल। कोई नहीं, एक बार चाल तो फिर देखांगे आगे। बोल ले माँ ने। भाभी। माँ। कड़े तैयार हो लिए? हम घूम के आवां हां और थोड़ी लेट हो जावांगे हम आती हाण ना, फिल्म देख के आनी है। घूम के आवां हां? ए भाभी, एक नई फिल्म चल रही है हॉल में, वा दिखा के ल्याऊंगा इसने। तो या तो किमे बात ना हुई मंजू, हैं? इब पाछे ही भी जा रहे थे तम घूमण, 10 दिन पहले की ये तो बात है। 10 दिन पाछे फेर घूमण जावां हां, ये बालक ना रह रही। तो फिर के बात होगी? कदे कदे तो छुट्टी होवे इसकी, छुट्टी आले दिन तो जाना चाहिए ना। तो छुट्टी आले दिन घरक्यां ते भी तो टाइम देना चाहिए ना। इब एक बात बता, 10 दिन पहले गए जब किमे नाटी थी, नया नया ब्याह होया था, पर इब तो 1 महीना हो लिया ना ब्याह ने। तन्ने तो बेरा है ना बेबे, नया नया ब्याह हुआ, उए तो जाया करें। इब महीना ए तो होया है, के साल 2 साल हो गए। और आज जान दे, आगे टाल मारूंगी मैं। ए भाभी, इसका मन सै, शाम ने टाइम सिर आ जावांगे, किमे रुपये दे दे मन्ने। किसी बात कर रहा है सोनू, रुपये पेड़ां पर थोड़ी लागे हैं, अक तोड़ कन दे दूंगी। दिन रात तू मेहनत करे है, जब कमा के ल्यावे है, दिन रात तेरा भाई मेहनत करे है, जब 2 रुपये घर में आवे हैं, और वे रुपये न्यू खराब करने ते थोड़ी हैं। तो घणा कोनी खर्चा भाभी, 2-1 हजार रुपये दे दे बस। अब मेरी बात सुन मंजू, मन्ने बेरा इसने तू कहती होगी ना, तो पहले ऐसा जमा नी था, काम काम पे ध्यान दिया करता, और जिस दिन घरां रहा करता ना, उस दिन घर का काम संभाला करता है। अर इब तन्ने छुट्टी वाला दिन कह दिया, चल फिल्म दिखा के ल्या, 2 दिन पाछे या फोनां पे आ जाएगी फिल्म, कोई जरूरत कोनी किते जान की। और ब्याह तो मैं कहूँ था भाभी। हाँ तो ब्याह पाछे जिम्मेवारी होया, कुछ वे समझनी होया करें, पीसा बचा कर रखा करें बुरे टाइम खातर। ठीक सै, ना भेजनी तो नाट जियो। तो रूसै क्यां तै है? कोई संभाल भाभी इसने। मैं समझा दूंगी, और तू भी समझ कर रहा कर। ठीक सै। बालक ना रह रहा इब, ठीक सै? ठीक सै। और मेरी बात सुन, तू के मुंह बना रही है? अरे सुणै सै के? सुणै सै के? के हो रहा है? कै रुक्के मार लिए? कित खो रही है? कित खो रही हूँ स्याणा? घर नै किमे भी तो कोनी दिखै। थम तो बाहर लिकड़ जाओ सो, होक्का पी आया हो, ताश खेल आओ, अर मैं कित जाऊँ? घर नै बड़ूं तो घर खाण ना आवे। नू देखी जांदी जिब तो मंजू आओगी, टेम हो गया। गई सासरे, उड़ गई मंडेरे की चिड़िया। एक बात बताऊं, छोरी है ना छोरी, पराई अमानत हो है। अपना इतना ही काम था, ठीक है, ब्याह दी, थ्या दी, घर बार की कर दी। जाणू हूँ, बिराणी हूँ छोरी, मेरे भी तो भगवान एक छोरा दे दे रे, मैं भी तो ब्याहूँ ट्याहूँ रे, मेरे भी तो बहू आवे रे, मैं भी तो रंग चा करूँ रे उसके। ये बैठ गई डला की ढाल। तो या तो को तेरा हाथ में ना, को मेरा हाथ में ना, या तो कुदरत की देन है, हैं? दो छोरी हुई थी जिब नू राजी होगी, दो छोरी होगी, नू तो जोड़ कोन लगाया। छोरी तो ब्याही रे ले गई, बस मेरे धोरे के बचेगा, मेरे धोरे ढूंढ बचेगा। बैठी रहूंगी इसमें डले की तरिया। डले की तरिया तो बैठना ही है। फिर तेरा है ना कालजा उठे तो एक बार बात कर लिया कर छोरियां ते, हैं? हाँ, रोज की बात करी जाऊं, अगले भी न्यू जानेंगे इसकी माँ ने कोई काम सै कोनी। क्या हो गया? जी आगे पुरावा है, तो सारा जन चक्कर आऊंगे और पड़ूंगी। फिर चक्कर सा होता ना, मैं कितने दिन हो गया कहते आनी, फिर तेरा समझ में ना आवे, हैं? कि वो ब्याह में चक्कर आया था ना, जिदे तो न्यू कह दी, "चल तन्ने दवाई दवा ले," फिर तू नहीं मानना किसी की भी। अरे ब्याह में तो वो भाग दौड़ की वजह तो हो गया होगा, थोड़ा काम का घणा बोझ पड़ रहा था ना। अरे काम का तो बोझ रहा करे है, फिर अपना न्यू है ना, शरीर ने संभाल के रखो, ठीक है? अरे सारी उम्र चाहिए है। और फिर तू ना मेरा कौन रुपये रुपये कहीं देखे है, रुपये लागेंगे, रुपये लागेंगे। माँ, समझा दे इसने। कुछ ना माँ, आज भी हूँ हो रहा अजीब सा है। नू हो रहा जब सब किमे घूमता दिखा है। बेबे, उस दिन भी मन्ने कही थी तेरे तै, अक एक बार जाके चेक करवा आ। तू न्यू ले रही सै, अक कोई होगी छोटी मोटी बीमारी। बीपी व्यापी हो रहा होगा माँ, और क्या? तो फिर बीपी की भी तो दवाई आंती होगी भाई रे। ब्याह आले दिन भी यो सांग लिकड़ रहा था, जब चक्कर आवा था, जब पड़ जाए थी। जब तो मन्नै इसी गोली कोन्या, अर जा इसने दिखा के ल्या। इब टाबर तो है कोनी माँ, आ गोदी ठा ले जा, इसने भी सोचना चाहिए। थोड़ी बार आराम करूंगी ना, चाह की घूंट पीऊंगी, हो जाऊंगी। बस रहण दे। चाह चू ना रहण दे, ये घणी चाह पीवै है ना, जब यो हाल हो रहा है। हजार पे नाट री, चाह का दूध करे, जब एक कप दूध पी ले। बता, गाद गाद की फूली होड़ दिखै सै, देही में ना रह राम का रेहा। जा सैट दे नै जा इस छोरे गेल्या। डॉक्टर के ले रहे हैं फिर? डॉक्टर दवाई ले रहे हैं। ताप ना, खुर्रा ना। आगी समझ में? हाँ। हैं? जा। चल, बढ़िया जा, रे, सारे टेस्ट करवाइए भाई रे। करवा ल्याऊंगा माँ। हाँ। ठीक। और वो पीसा धेली? सै मेरे धोरै। सै तो ठीक। चल। आराम तै जाइए, हैं? अरे, खामखां की बात ना होती। यार, जम्बी ले आओगी तो ना बकैया ना ये क्या मैं? चल। माँ क्यों डांट सुनवा दी? अच्छा। छोटी-छोटी बीमारियां ना करके वो पाल ले हैं भीतर भीतर। दाबे रखो इसको हाथ को थोड़ी सी देर। डॉक्टर साहब। हाँ जी। नहीं, खून काढ़ी जाओगे, अक किमे बीमारी बताओगे, वो तो ठीक ठाक सै। अभी तो आपां नै सैंपल लिया है जी इसका, यो लास्ट सैंपल है, इसमें आपां नै सारी बीमारी को न्यू बेरो पाट जाएगा, के दिक्कत सै, ठीक है, टेंशन ना लो। इसने तो बार बार में चक्कर आवे है, इसका तो न्यू हो जा है, बीपी हो रहा, बीपी हो रहा, वो बीपी और चेक कर दो। ले आओ जी भाई, कर दिया बीपी चेक, बीपी चेक में क्या बात होगी? और न्यू बताओ जी। हाँ जी। ये रिपोर्ट आऊंगी जी, मन्ने आणा पड़ेगा के? ना जी, आपका फोन पर भेज द्यां, क्यों चिंता करो हो? घर पर फोन पर भेज द्यां आपका, आपने आने की जरूरत कोनी पड़ेगी। ना, ठीक सै जी, बढ़िया है, व्हाट्सएप कर दियो। और इसने देख के ना इसी दवाई दे दो। अरे खामखां घबरा रहे हो, दवाई तो रिपोर्ट आए पाछे देंगे ये, पहले क्यूकर दे देंगे ये? अच्छा, घबरा मैं रहा हूँ, बड़ी मुश्किल तै ब्याह गया था। तो कित्ते ना जांदी तन्ने छोड़ के ना मैं। अच्छा। आए जब आले गोसे पड़ेंगे तो उथले भी ना जाते। उथल दे इन्ने। अरे न्यू तो कहूँ आले पड़े हैं, कूटांगे। आए मंजू। दो दिन पाछे उथल दूंगी। इतने दाऊ करड़े हो जाएंगे। आए। हाँ। तू घूमण जाण की कहती, क्यां तै ना गई? वहाँ रीना नाटगी। रीना नाटगी? और के, बोल्या खर्चा ना करया करें। रीना क्यां तै नाटगी? क्यां तै के था, नाटगी, न्यू बोली दो दिन पहले तो कही थी, फिर चली जाऊंगी घूमण, तो किमे नहीं बात। ना, ये फिर भी नई नई थी, नई नई घूमण जाया करे, और के मेरे किधर आ जाके घूमण तू है बाद में। रीना की तो आदत खराब है, फिर के चाहवै वा के ना चाहती। की करां बेबे, फिर नाटगी अगली, इब मैं ऊपर को होके क्यूकर जाऊं? खामखा ना छोटी ही बात की घणी बड़ी बात बन जाती, फिर मैं तो नाट ए गई, मैं रहण दे, फिर कदे चाल पड़ांगे। फिर वो चला गया अपने काम पे, किमे काम होगा ना उसने बाहर का। हम्बे, के काम है उसने? तेरी बेबे के सहरे पर नाचे है वो, और सारी उसे की मानने सै। ना, ना, इसा तो किमे लगता कोन्या मन्ने, और पहले तो मानता होगा खैर, पर इब तो उसका भी ब्याह हो रहा है ना। देख, किसी बावली हो रही है, तू तो काल चली आई है, तन्ने के बेरा? मैं तो जानू तेरी बेबे ने, कै साल हो गए मेरी गैल रहती ने, वा तो मेरी गैल भी न्यूए करया करती। अच्छा। और 1 रुपया ना बरतण दिया। फिर तन्ने कदे कही कोन्या उस तै? मेरी कड़ै चाले है, वा मारी है के? फिर मारी तो माँ ने नू कोन्या दिखता के जितनी इसकी चाले इतनी म्हारी भी चालनी चाहिए घर में। माड़ी ही भी ना चालण दे तेरी बेबे। और रही बात, मैं तो अलग हूँ, तू और तेरी बेबे और थारे में दोनों में नहीं फर्क कर दे ना माँ, तै न्यू कह दिए के कहवै थी। कहो तो सही है, बाकी बेबे कोई ना, मेरे गैल तो इतनी सी बनी ना है, और बनेगी उस दिन, उस दिन मैं अपणे आली पै आ जाऊंगी, दिखा दूंगी, अक नू करया करें। और कद आओगी तू अपने आली पे? घूमण जाण तै नाटगी, छोटी बात है या? बात तो छोटी कोन्या। फिर वा चाचा घर का जा रही घूमण, तेरी गैल ना ब्याही गई थी वा। वो भी जब अगला मनाली लेके जा रहा है। हाँ, हाँ, कर गया उसका, कोई ना, मनाली लेके जा रहा है। ना और। मनाली का तो जिकरा ठाण दे को जो चुप, चुप, कदे घर के सुन ले कोई ऐसा। बेबे, मेरा ब्याह होया जब मैं भी घूम के आई थी। तू भी घूम के आई और थी? लेके गया था तेरा जेठ। तो इसका मतलब मेरी बेबे का आए पाछे थारे घर में पाड़ तुआड़ी हुई है इस घर में? या सै इसी, कितनी ए कह ले इन्ने, अर इसी बनी रहेगी सापरूस, जणु इस तै सीधा कोई नहीं। कहो तो तू सही है, या म्हारे घर भी न्यू थी, सारी लेण देण आप करया करे थी। मन्ने तो इसा लगे है, या देख के जले है तने, भला है तू इसकी बाण है। ओढ़े पहरे है, नू सोचे किसी घूमण जा है, इन्ने तो घुमा के ना ले आया वो। सही कहण लाग रही है तू। और मेरा खामखा ही अकल पर पत्थर पड़ रहे हैं, मन्ने दिखदी ए कोन्या, मेरे स्यामी के होण लाग रहा है। मैं तो आड़े गोबर वर्गी तुआड़िया में रह लूंगी बस। मन्ने तो कदे गोसे भी नहीं थापे थे। बेशरम ने नू शर्म कोन्या आई। एक देख तेरी छोटी बेबे है, घाल दी मैं बिटोड़िया में। तू ए बड़गी रसोई में जाकर ना ठीक सै नू सै, ना तो जब ए करड़ी हो लेती, ये गोबर ने तो मैं पाथ लूं ए। तू क्यों पाथ ले रे? और? तेरा जड़ रख्या हुआ के? ए, मेरे जड़ रख्या सै, आवे सै कदे गतवाड़ में वा। फिर तू कहो ना। की ना कहूँ, वा मार रही है के? आवेगी क्यां तै नहीं, उसके तो देवते भी आवेंगे, चाले। हाँ। चाले। आ जा तू, छोड़ इन्ने, आप ले जाएगी। ये और ना तो उथल के ले जान तो चालू थोड़ी बहुत है। ए, रहण दे। गोसे ताले पड़े हैं, ये धर लूं थोड़ी सी। ना, मैं तो आगा आऊं कोन्या, आप उथल के जागी। बता, मन्ने जड़ राख्या है, हम उनका आगा आगा काम। बेरा ना घणी हाण होगी गया ने, इब ती भी ना लिए हैं। कौन जा रहा सै? अरे वो रीना ने दिखाण जा रहे हैं, आज उन्हें फिर चक्कर आवे थे। अच्छा। हाँ। अशोक जा रहे हैं? हाँ, ये आ गए। ले आएगे। भाई। आ जा बेटा। क्या बता रहे हैं? जबकि चिंता हो रही है भाई, कालजा पकड़ा जाने। तेरी माँ तो नु कह सै भाई, कई देर सवेरे गए थे, इब ताई ना आए हैं। के बाबू, सवेरे तो गए थे, टेस्ट टेस्ट करे, वो सैंपल सैंपल करे। हाँ। फिर ने बोला रिपोर्ट आओगी 2-3 दिन में। हाँ। फिर मैं डॉक्टर साहब, कोई दवाई तो दियो। हाँ। मसा लागे। हाँ। और फिर बीपी लो इतना हो रहा, न्यू कहना मेरा बीपी कोई शिकायत है ना सै। अरे यार, जानती है कोन्या, आधी हाण या न्यू मुंह लटकाए रहे है। अलबत्त भाई, धंधा तो हो जा है घणा, और फिर न्यू सोची जा है, जुड़ सारे काम न मैं कर ल्यूं। इब तो इसा काम भी कोन्या पर माँ, सारा दिन हमें दोनों जणी लागी रवा हैं। और मन्ने तो इसा लागे है, बहाना ले रही है वा। मैं तो जाण ना दी, घूमण जाऊं थी, आप that they लिकड़ के चली गई। अच्छा है, अरे बीमारी के बहाने होया करें के? मन्ने तो तेरे पर सुनी है पहली बार बेबे या बात। कोई बहाने बना के ना डॉक्टर का जाकर दवाइयां का बाथड़ा बांध के ले आवेगा, है ना? अरे क्यों कती जमा लखण कोन्या माड़ा सा भी। अरे बेटी, तेरी तो बड्डी भाण सै, तेरे मुंह तो या बात शोभा कोन दे। घरां भी न्यू थी या, बेरा मन्ने इसका। भाई। क्या करया करो सारी। छोड़ा ना, इब के कही डॉक्टर ने, कद बुलाई है फिर? ये पहले रिपोर्ट आऊंगी माँ, और वो डॉक्टर फोन पे भेज दिया रिपोर्ट, फिर बेरा लग जा बीमारी की है। चल, ठीक सै। चल भाई, कि बड़ी बीमारी ना पाओ। कोई नहीं पावे, घणी चिंता ना करो, बीपी थी, दवाई दे दी। और तू है ना बढ़िया ध्यान रख्या कर, ये दो रही काम करने वाली, रे तू रही, उसने नु आराम कर ले, ना ठीक हो इतना। हाँ, कह दूंगी। कह देगी, तू कहे तो कोनी, वह काम का लागी रहे। कोन्या। कह देगी बाबू, और खेत कां चलोगे के? मैं खेत कां जाके आऊँ एक बार। हाँ, चल रहा है बाबू, के करांगे, चल। आ जाओ फिर। ठीक सै, मैं खेत कां जाके आऊँ फिर। भाई, ध्यान रखिए। यार, एक वो बना दे, झुग्गी झोपड़ी। हाँ। आ जा ना बाबू। और बना दे कि तू बढ़िया ध्यान रख लिए, काम का वो कोन करे, उल्टी बात करेगी। हाय, लखण कोन्या बेबे। 50,000 तो ये है, 50 ये, ये गिनने पड़ेंगे कितने हैं। हाँ बेबे, मैं न्यू कहूँ थी, मेरी जूती टूट रही है और ल्याणी है मन्ने, और जाडा लागे है, इन टूटी हुई है में ना पानी बड़ जाए है, देख सारी टूटी पड़ी है। और किमे और पैसे दे दिए, रबड़ के जूते और ले आऊंगी, नहीं डांगरां में गोबर पानी में कोन्या बड़या जांदा इन जूत्यां में। किसी बड़ी बात करने लग रही है मंजू, हैं? एक महीना ब्याह न होया, अर जूती ब्याह में तो लेकर आई थी। फिर ब्याह में लेकर आई थी तो टूट रही है तो दिखण लाग रही। हाँ, तो इनमें वो गठवा दूँ है, मैं गई थी शहर में, मेरे तो दे दे भाई, इनके चोबे मरवा लिया हूँ मैं। अच्छा। और? काम करती हाण तो जमा ना न्यू कहंदी, तू कितना घणा कर दिया, तू रहण दे, तू बैठ जा, तू आराम कर ले। इब तू तो बेबे बहाना लेकर पड़ गई, मेरे पे तो कोन्या पड़या जांदा न्यू, और मेरे पे तो कोन्या देख्या जांदा यो काम न्यू पड़या, यो खंड रहा बागड़ सा उड़ रहा। बहाना लेने वाली कौन सी बात होगी मंजू, आसंग कोनी, जब डॉक्टर के गई थी, अरे ब्याह में 50 जोड़ी खरीदी थी तने, ये टूट गई होंगी और दूसरी पहर ले। क्यों पहर लूं मैं? वे तो सारी आण जाण की हैं, इब उनने पहर लूंगी, फिर बाहर भीतर जाऊंगी, फिर तेरा आगे हाथ पसारने पड़ेंगे और रुपये तने देने नहीं। बेरा हमने इस बात का। चौधरण तो तू हो रही है इस घर की। असर तो होण लग गया, इब होगा मजा। बाजण तो लग गया दोनों बाहणां का खूंड। किसी बात करण लाग रही है मंजू? चौधर वाली कौन सी बात होगी इसमें? माँ ने मेरे ती एक जिम्मेवारी दे रखी है, बस उसे निभाने की कोशिश करण लाग रही हूँ। अच्छा, जिम्मेवारी? तेरे तो बड़ी एक और है इस घर में, उसने तो कदे कोनी या जिम्मेवारी ठाई। पहले या जिम्मेवारी उसे कद हो रही थी। हाँ, फिर तने खोस ली। किसी बोली बात करण लाग रही है तू, मेरी बाहण होकर किस तरह की बात करे है? मैं क्यों खोसूंगी? तू बाहण सै के एक एक रुपये खातर तरसा दे हमने, बाहण इसी होया करे। तरसाती कोनी मैं, मैं न्यू कहूँ जरूरत की जो चीज है ना वे लेनी चाहिए। इब न्यू बता, 10 जोड़ी पड़ी हैं, वे पड़ी रहंगी, तने नहीं चाहिए, बेफालतू के रुपये क्यों लगाने? हाँ, मंजू? चाहिए तो चाहिए, मेरा तो खसम कमावे है, बहुत दिन हो लिया है यो सब। कि हम दे करे वो और तनखा तेरे हाथ में आवे। तू बालक है, तू समझती कोनी, मैं जो करण लाग रही हूँ इस घर के परिवार के भलाई खातर करण लाग रही हूँ। हाँ, मैं समझण लाग रही हूँ अच्छी ढाला। ये पैसे जो तू अपने धड़ में तारण लाग रही है ना, कित ले जा है ना, किस्ती दे का आवे है? किसी बोली बात करे, कित लेके जाऊंगी? कौन है मेरा थारे सिवा? हैं? कित्ते कोन लेके जानती मैं? आड़े हैं, घर में हैं ये रुपये, कित्ते कोन जावे। फिर घर में है तो देती क्यों ना? क्योंकि जरूरत कोनी मंजू, तू तो बेफालतू की जिद लगाण लग रही है। आज तू जिद लगावे, कल ने वा बड्डी कहेगी, कल ने फिर सोनू कहेगा, किस किस की जिद पूरी करूंगी मैं? फिर कहेंगे क्यों ना, हमने अपनी जरूरत का सामान भी ना मिला तो आग लगा दे ऐसे धन में। जरूरत हम तो काम काम करने की रह रही हैं बस। मंजू सुन, भोली है, पर बालक है नहीं बे, समझदार होगी जो समझ में आओगी। अक बेबे ठीक करण लाग रही थी। हाँ। के बात है, ले लिए रुपये? तू लुक के म्हारी बातें सुणे थी के? मैं के सुणू थी, घर में रहूं हूँ, आवाज तो आवे थी बाहर। मेरा दिमाग खराब हो रहा है, और दिमाग खराब मत के करे। ना ते ले ले गड्डी, गिणवा ले नोट। तो फिर के करूँ, डूब के मरूँ इबे, ना दिए। और सुन ले। डबो के तो खुदे मार देगी, एक एक रुपये बिना तरसान लाग रही। इसी बाण होया करे। दुश्मन है या? क्या करूँ फिर, मार दूँ इसने जहर दे कने, कोन्या देती अगली, कितनी ए कह ले। जहर तो हम पीण ने हो रही हाँ, मैं आप तरसा रखी हूँ सब क्यां बिना इनने। ये तो जमा सर के ऊपर को पानी जान लग गया कि मैं तो जाब्ता बांधना पड़ेगा। अरे इका कुछ ना हो रहा, ओडा ले रही है या। बेरा है दो दो नौकरानी है, आप कर लेंगी काम। न्यू तो मने दिखने लाग रहा, ओडा ले रही है या। अरे सा वो मेरा देवर है, कलूटा गल गल होया रहेगा 24 घंटे। चल मैं दिखा के ले आऊंगा, चल न्यू हो रहा होगा। उसकी तो मैं किमे कह नहीं सकती, पर अपणा आले तो जरूर बात कर लूंगी मैं। बेरा ना के ज्ञान है मेरी बेटी का, बोले तो क्यों माड़ी माड़ी थी। अरे के हो गया? आगी के? हाँ। रीना का फोन आया से। अर चेक करवाई से, बेरा ना रिपोर्ट तो आई कोनी। अर एक बात और, और छोरी भी स्यामी बोलण लग गई उसके। मंजू? हाँ मंजू, अपनी भाण पे विश्वास कोनी उसने। अरे वा क्या आच्छी बिच्छी सूती है वा, बोला तू काम कोनी करदी, तू खाट में से। इब उसके के बेरा, के दिक्कत से, रिपोर्ट आ लेगी जिबे तो बेरा पाटेगा। तो खाट में तो किमे आसंग सरदा ना हो जिद्दे पड़या जागा, नहीं आच्छे बिच्छे कौन पड़ के राजी है खाट में? अर देख ले, ना ब्याही थी ना जितना, इतना हेज था उसका, अपनी भाण बिना एक मिनट भी ना रहा करती। अरे बुआ छोरी स्यामी बोल के जवाब देना सीख गई। के करया जा? कोसी न कहूँ और के कहूँ, हैं? कहना के होता स्याणा, फोन करके समझा ना सकते? अक तेरी भाण है वा, स्यामी ना बोल्या करते। कोई बात ना, बालक से वा, समझा दूंगा मैं। और फिर तू 24 घंटा न्यू ना करया करे, नहीं ये दीदा फूट जाएगा। क्यों ना करूं, बेरा कोनी मेरी तो बेटी, गैर बरगी थी, घोगली गैर जमाई। इतनी भी स्यामी ना बोलना सीखी वा, और उसे का भगवान ने बेरा कोनी सा के कर दिया। क्यां तो कोन ठीक रहंदी, कदे सिर में भी दर्द ना होया। इन बातां का बेरा पाटे है के? आदमी का के बेरा कद बीमारी लाग जा, किसी लाग जा, कोई बेरा पाटे है पहली? हैं? ठीक से इब कढ़ी बना ले जाके, ठीक, और काम पाछे देख्या जाएगा, समझा दूंगा मैं उस छोरी ने। रूस रही है मेरे ते? छोड़ दे तू मने। तू सुन तो मंजू, बेबे तू मेरी, नू उकड़ी उकड़ी क्यों रोवे मेरे ते? बेबे इसी होया करें के? तो इसा के कर दिया मन्ने, नू तो बता दे। तो फिर इब के करके छोड़ेगी? डटेगी क्यूकर ए? तो मैंने को प्यार तो बोल लिया कर, नू खाऊं पाड़ू रोवे। आसंग कोनी मेरी। हाँ बेरा है मन्ने तेरी आसंग कोनी, काम कर लिया मैंने सारा, उठ ले इब। काम की बात कोनी मंजू, मैं पहले करे ना करती। पहले करया करती, पर इब तो ना आगे करण वाली थ्यारी है ना, इब क्यों करण लागी बेबे? इसी कोई बात कोनी। और आज देख, मैंने दवाई भी कोनी ली। मैं छोटी बेबे नी, एक गिलास नवाया पानी कर ल्या। और देखो, अलमारी में गोली धरी है मेरी। अच्छा, तो इब तन्ने देवी ने बैठी ना पूजन लाग जाऊं मैं। घर का काम तो छोड़ दिया, इब ये भी करण लाग जा। अक आगा आगा ऑर्डर चलाने, हुक्म चलाना तन्ने, और किमे काम कोन्या। खड़ी हो के ना, खुद का काम खुद कर लिया कर। बेशरम है। ऊंचा बोलण लाग रही, इतना दवाई ना दे दे। क्यों दे दूं मैं दवाई? टूट रहे हैं इसके। कि मैं इसके टूट रहे हैं। का लखण सै कोनी, तेरे तो बड्डी है या। मने तो जिसा है ना, इसने आवे छोटी आली किमे, निभाई आज तक बड्डे आले। मने मंजू इसा, क्या खातर इतनी खार खा रही है मेरे ते? खार भी ना खाऊं, बेरा इसने मेरी माँ ती सारी बात बता दी, किसने नू करया, नू करया, के करवाओगी तू? फिर घर के तो ताले बंद करवाओगी के? मैं यूं ही सोचू थी, माँ समझा देगी तन्ने। मैं जाए ते एक घर की दो ना ल्याऊं थी, मने बेरा था, अब किमे न किमे कांड कराएंगी। मन्ने के कांड कर दिया, तन्ने या ना दिखती? ये सहज बोला है ना, तेरा टेट वजीब को ना पड़ती, कतर दूंगी इसने कैंची गेला मेरी सुसरी ने, समझ गई? अच्छा, मेरे ऊपर पार बसा है, मेरे ती कहन की है ना कोई जरूरत ना है, खसम कमा है मेरा। अब हाँ तो भली भांति, और मैं लेकर ने न्यारी हो सकूं हूँ। न्यारी होने वाली कौन सी बात आ गई इसमें? तो फिर ऑर्डर जमाने वाली कौन सी बात आ गई? जिसी या बहू आ रही ना इस घर में, इसी मैं आ रही हूँ। हाँ तो, तेरे तो बड्डी है या। फिर बड्डी बीमार है। बड्डी है तो मेरे सर पे बैठेगी। तू बीमार हो जाए तो या नहीं करेगी तेरा। मैं इसकी ढाल छच्छर ना लेऊं कदे भी। मन्ने, मंजू, ये दुखी ना करे। ओहो, बहू वाली, सर पर बिठा ले इसने, देखिए ना, या ही दिखा बस। तन्ने कहना जरूरी था। अरे मैं दे दूँ पानी और दवाई भी दे दूँ है। मन्ने न्यू सोची, अक मखा ले दे दूंगी छोरे ने। मन्ने के बेरा बिना दवाई बैठी है, मत कहा कर किसी ने काम की। बस, बस, बस। अशोक रे, इन्हें दवाई देवा ना भाई। ले पकड़। ले, ले पानी पी, दो घूंट पानी पी। ए। अर मन्ने तो तेरा सौ बार कह राखी है, आगे ना किमे ना कह्या कर तू। अर फिर तू किमे ना किमे भाई, इसने कोई नाटा है के? हैं? हम करण लाग रहे इसके आगे पाछे सेवा, और क्यूकर होया करे? एक बंदे के पाछे लागी रहे। ये माँ ने के बेरा कोनी, इसकी तबीयत खराब हो रही है। ऐसा बना सुना रही। जो काम हमने कर दिया, अक नाड़ लिया है। अरे भाई, मैं तो नहीं सोचूं। किसे तै किमे समझाने की जरूरत कोनी। न्यू कहा करे, जिसने खड़ी ना दिखे, उसने पड़ी दिखेगी के? बस ठीक सै, ले मैं दे दूंगी दवाई। जा तो चम्मच और लिया माड़ा, चम्मच और लिया। चम्मच के, मैं गिलास में घोल के दे दिए। अच्छा, ले दवाई मैं दे दूं। एक डट्टा के दो? दो दो डट्टे देने माँ। तो आराम कर ले, लोट जा तू। टेम तो मैं दिया करूंगी दवाई आज पाछे। इनका मेरी सुसरिया कोई वो कोनी, ले पी ले। लत्ते भी काढ़ काढ़ टाल गेर राखे हैं, जाणू धोण आली बिठा राखी है को। किसका बाजे है? कदे न्यू कह दे मेरा फोन क्यां तै ठा लिया। हेलो। हेलो। हाँ जी। रीना बोलो जी? रीना तो कोनी बोलती, उसकी छोटी बेबे बोलूँ हूँ। बताओ, कौन बोलो हो आप? जी, मैं आधार हॉस्पिटल में बोलूँ हूँ। हाँ जी। जी, जो रीना का जो दिक्कत हो रही है ना, कैंसर वाली। कैंसर? के कहने लाग रहे हो आप? हाँ जी, उसकी रिपोर्ट आ गई, तो उसकी स्टेज। एक मिनट, एक मिनट, आपने कित मिलाया फोन? जो अशोक की वाइफ है रीना, उन्ने धोरै मिलाया के? हाँ जी, अशोक, वाइफ ऑफ रीना। हाँ। तो ये कैंसर न्यू क्यूकर, मतलब डॉक्टर, आप के कहने लाग रहे हो यार? जी, उसका कैंसर है और उसकी स्टेज लास्ट है, उससे पहला इलाज करवा लोगे तो ठीक है, नहीं तो फिर दिक्कत हो जाएगी। Last stage cancer? मेरी बेबे का कैंसर है? हाँ जी। मतलब इनने तो घरां कुछ कोनी बताई इसी बात, कैंसर कुंसर आली तो। चलो ठीक है, बता दीजिए आप बस। ठीक। मैं के सोचण लाग रही, के या फंड कर रही है, इसका कुछ ना हो रहा। कैंसर मेरी बेबे, कितना दर्द सहण लाग रही है। माँ, माँ। आए रीना। हाँ माँ। इसा के जुल्म हो गया है, कितनी दवाई भीतर में जा ली कि 19-20 का भी आराम ना लागे। कदे आओगी वा तेरी रिपोर्ट सपोर्ट? हे माँ, आ जाएगी, रिपोर्टां ने छोड़ तू। एक बात कहूँ माँ तेरे तै? के? तेरे जिसी सासू हर एक छोरी ने मिल जा ना। हाँ। उनकी जिंदगी सफल हो जा माँ। तो तेरे कैसी बहू भी मिल जा ना, तो उन सासुआं की भी जिंदगी सफल हो जा। कदे घर में लड़ाबे ना माचे। ए माँ, कितना प्यार करे तू मेरे तै। आए करूँ। मैं भी माँ, आड़ै आए पाछे अपनी सगी माँ भी याद ना आण दी तन्ने, इतना प्यार। हाँ, तो फिर न्यू अच्छी थोड़ी ना लागे है, हाथी बरगी देही ले रही, अर खाट में पड़ी है पागल सी। तो उठ के दिखाऊं तन्ने? ना, रहण दे। उठ के दिखाऊं, कुछ कोनी हो रहा मेरे। खामखा ही माड़ा मन कर रही है, हैं? दवाई लेन लाग रही रोज मैं। देखिए तू, तावली ठीक हो जाऊंगी, फिर किसे ने परेशान ना करूं। हाँ, किसे ने परेशान ना करे। के कहण लाग रही है माँ? मेरी बेबे ने बचा ले माँ। हाँ, तो दवाई दिवा रखी है। किसी बात करने लग रही माँ? कैंसर है इसका। हैं? डॉक्टर का फोन आया मेरे ना। हाय। अरे, ये इतना कुछ करने लग रही है। रीना। एक बार भी कोनी बताया। के गए या? तू इतनी तकलीफ में है तू। के बताती? तेरे कैंसर है। हाँ, माँ। और तन्ने कदी जिक्रा भी नहीं करे इस बात का। तो माँ, के हो गया? बीमारी हर माणसां कै होया करे, मेरे भी होगी। तो ये छोटी मोटी बीमारी थोड़ी ना है। ए माँ। दवाइयां तो हो जाएगी ठीक। रीना, तन्ने कदे भी ना बताई या बात मेरे ते। और वो तो न्यू कहे कि मेरे तेरे बरगी सासू। तमने दुख क्यूकर दे देंदी माँ? सारे जितने इतना प्यार करो मेरे ते। मैं के क्यों बोल्या करती मेरी बड्डी बेबे ने, मन्ने नहीं बेरा था। तो लाडो, कोई बात कोनी, कोई बात कोनी। चल, मैं उसने कहूँ अशोक ने, एक बार ले जाएगा इसने। माँ। बेबे ने बचा ले माँ। कित्ते कोनी लेके जानी, मेरी आखिरी टाइम। अशोक रे। आखिरी टाइम ना। ए अशोक। माँ, मेरी बात सुन ले ना, मैं बात करन लाग रही। के बात, क्यों रोण लाग रही सो? के हो गया? इसने पागल ने कदे ना बताई अक मेरे इतनी बड़ी बीमारी है, इसके कैंसर है। नू कहता बीपी सै अशोक, तो नू कहता दवाई दुवा ले आया। अरे कैंसर है इसका। हाँ? आज रिपोर्ट आई है, डॉक्टर का फोन आया है। अरे अशोक, के करना है तेरी माँ? अरे तन्ने बेरा था ना इस बात का, हैं? हाँ? तन्ने एक बार पीछे करा ना करे हमारे आगे। कोनी बेरा। चलो, तो मान ना। बढ़िया। कोई ना, बेटी, चिंता ना कर। दिल्ली लेके चलांगे। चलांगे। और तन्ने ठीक करवावांगे। तू आ जाके मेरी भी तो सुन लो। के? मैं भी तो कुछ कहना चाहती हूँ। हाँ, बता, के कहा है? तू ठीक होया पाछे कहिए। बोल बेबे, ठीक है। कुछ अधूरा रह रहा है, वो पूरा करना। बेबे, देख, ये चाबी, ये घर बार तन्ने संभालना है, तेरी जिम्मेवारी है, तू बड्डी है इस घर की। तू कितने ना बेबे, मेरे पे ये जिम्मेवारी कोनी ठाई जावे। अरे ना बेबे, मेरे ते भी गलती होगी, मन्ने माफ कर दे। मन्ने किसे से कोई शिकायत कोनी कि मेरी आखिरी इच्छा ही पूरी ना करोगे तुम। संभालो। बेटी, नू ना बोल, ठीक हो जाएगी तू। बड़े ते बड़े डॉक्टर ने दिखावांगे। और सुनो, ये एफडी है, घर के हर एक सदस्य के नाम 5-5 लाख रुपये जोड़ रखे हैं मैंने। हाँ। ये किसने करवाई? मन्ने करवाई है बाबू। माँ ने इतनी बड़ी जिम्मेवारी दी मेरे ते, तो मन्ने पानी तो थी ना। जाते मैं एक एक रुपया जोड़ा करती मंजू, मन्ने किते उड़ाने कोन थे वे। बुरे टाइम में थारे ये काम आवेंगे। जाते यो एक एक रुपया जोड़ा करती। आगे मेरी बेबे के भी बालक होंगे, पूनम के भी बालक होंगे, उनकी पढ़ाई में, लिखाई में, ब्याह थ्या में थारे कांधा पर बोझ कोनी पड़ेगा। मन्ने सब क्यां की तैयारी पहले ही कर ली बाबू। ले माँ। के करांगे इन रुपया का? अरे जो घर तै आदमी चले जाएंगे तो इन रुपया ने के थाली में घाल के खावांगे? कोनी जाओ मेरी बेबे, ले चलो ना डॉक्टर के। तुम सारे न्यू करो, म्हारे धोरे रुपया का तोड़ा कोनी, म्हारे धोरे बतेरे रुपये हैं। सुन। ये सारे रुपये इसके ऊपर लगा दो, हमने कोना चाहिए रुपये। तू चाहिए हमने, रुपया की जरूरत कोनी। अरे म्हारा बहू कोनी, म्हारा तो देवी का रूप है तू। सबसे बड़े अस्पताल इतनी समझदार। मेरी बहू ने बचा लो रे। मैं वचन अधूरा छोड़ के जान लाग रही इस दुनिया में ते। सात फेरे लेते आनी वचन दिया था, उम्र भर तेरा साथ निभाऊंगी। मन्ने माफ कर दिए, मन्ने माफ कर दिए। अशोक। मन्ने माफ। रीना। रीना। देख। रीना। बाबू बोलण लाग रहा। रीना।